मौसम अच्छा हे, बहुत अच्छा हे। वाओ। तो जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर चैनल, यूट्यूब चैनल सीजी श्रेया 5 के व्लॉग में। तो जेन मन ह अभी नया हो, ओ मन ह जल्दी से सब्सक्राइब कर दो चैनल ला, ठीक है। हाय। रजिया में तो बाढ़ आहे। निकल गे न का ना मन ह? कोन कहात हे इसे? काली देखे हंव वीडियो में। कम हो गइस हे यार। अभी नहीं आय ना वो जगह। हाँ। विधि यादव, हाय दीदी। हेलो बहिनी, जय जोहार। पानी गिरत हे। एती पानी गिरे ले धर लिस। या हमन छाता ल धरे बर भुला गे। मोना सिन्हा, कहाँ जात हो दीदी? तो कहाँ जात हन बता, चल। पिक्चर देखे ल जात। तो आज शुभ मुहूर्त निकले हे हंडा मूवी देखे के। तो जावत हन संगवारी हो। अब पता नहीं ये व्लॉग आप मन ला कब देखे ले मिलही, काबर कि जैसे वीडियो नहीं जाए ना तो सोचत हो कि व्लॉग नहीं बनाए दीदी इसे करके, तो ये बात गलत हे पूरा। व्लॉग मोर करा रहिथे, नेटवर्क के प्रॉब्लम रहिथे, तेकर सेती मैं डाल नहीं पावंव। कल तो पूरा झड़ी रहिस त नेटवर्क ही नहीं रहिस, मतलब अपलोड होए पुरतीन ऐसे नेट चलथे, लेकिन अपलोड के लिए अलग नेटवर्क लगथे ना, तो वो वाला नेटवर्क नहीं रहिस। बाकी ओकरे सेती ज्यादा दिक्कत होथे संगवारी हो। शुरू शुरू में एयरटेल जब पोर्ट कराए हन ना, त ओकर ह एकदम नेटवर्क एकदम अच्छे चलत रहिस, एकदम रूम में गदागद अपलोड हो जात रहिस, लेकिन सब करवा डरिस पोर्ट, पूरा हमर गांव भर करवा डरिस, सही नहीं, त गया ओकर नेटवर्क। अब अइसने चली दिस, लाके मोर परेशान हो गया मैं एकदम ये नेटवर्क के मारे। हाय इरफान कहात हाय कहिके, हेलो जय जोहार। मोना सिन्हा कहात मस्त दिखत हो आप दोनों झन। Thank you बहिनी, धन्यवाद। रजनीकांत शर्मा कहात हे जय जोहार। जय जोहार महाराज। जात हन हंडा पिक्चर देखे ले। विधि यादव कहात हे, दीदी तोर बाल बहुत अच्छा हे। मोर बाल अच्छा बहिनी, लेकिन ना, मतलब तेलहा जल्दी हो जाथे। ये तो तेलहा तेलहा लगत हे मोला, लेकिन अच्छा हे, लेकिन ना, वही तेलहा तेलहा हो जाथे, तहन मोला अच्छा नहीं लागे। हाँ, अउ पहले अच्छा रहिस, तहन झड़ झड़ के गए पूरा। मोर बाल ना 10वीं जस्ट निकले, 11वीं 12वीं में इतना झड़े, तब से झड़ना ही चालू हो गए पूरा। ओकर बाद हे नानू कुमार शर्मा, कहाँ जा रहे हो? हंडा जाथन। नानू कुमार शर्मा ये ते जानथस? हाँ। अच्छा। अउ सुनीता कहाथे, हेलो सिस्टर, हेलो ओकरे बहिनी। देख था यार, वहाँ जैसे महाराज नहीं आथे? हाँ। कठिया ले। हाँ, हाँ। ओकरे परिवार। अच्छा, वो दे आहे, देख, मैं एक ठो चीज दिखात हँव संगवारी हो, बाढ़। ये बाढ़ ह अभी कम दिखत हे आप मन ला, या मोर कैमरा कैसे ब्लर हो गए? कैसे ब्लर हो गए? हाँ। तो संगवारी हो देख सकत हो, ए जगह के पानी ला पहली कल इतना रहिस हे, इतना ज्यादा, अउ आज तो कम हो गए हे। ये देख सकत हो, व्लॉग ना आते समय बनाहूँ, काबर कि अभी लाइव आए हो ना, तो फिर नहीं बना पावा। करा रजनीकांत शर्मा कहा जय जोहार कहिके। रजिया नरवा पूर आहे महाराज। काली पूर आ रहिस, मैं एक झन के स्टेटस में देखत रहे हँव। ओकर बाद हे दीप्ति माडा टेका कहाथे, हाय दीदी, हाय कहिके, हेलो बहिनी, बहुत दिन बाद मतलब कि आए हो, कमेंट करे हव। नानू कुमार कहा, तिल्दा जा रहे हो क्या भाई? हाँ महाराज, तिल्दा जात हन। जय श्री राम। पिक्चर देखे जात हन, हंडा मूवीज। अउ ओकर बाद दीप्ति कहाथे, हाय, कहाँ जा रहे हो? मूवी जाथन। आज शुभ मुहूर्त निकले हे हंडा मूवी देखे के। विधि यादव कहाथे, कहाँ तक पढ़ाई की हो दीदी? मैं एमकॉम तक पढ़ाई करे हूँ, ओकर बाद नहीं करे हूँ। काबर नहीं करे हूँ बता? अब्बड़ लेगे लगथे। अब्बड़ लेगे लगथे का संगवारी हो, देखा बस। अब मतलब कि कुछ करना रहितिस आगे तब मैं पढ़तेंव, अब मोला कुछ नहीं करना है तो मैं नहीं पढ़त हूँ। बाकी एकर सेंस नहीं बना, पढ़ लेना चाहिए इंसान ला, लेकिन नहीं पढ़त हूँ भाई के। नानू कुमार का जय श्री राम। नहीं सुने आज का? नहीं, नहीं सुने। नानू कुमार का जय श्री राम। जय श्री राम। ओ जगह पानी गिरत रहिस, ओ जगह एको कन पानी नहीं गिरत हे, इसने होथे एती बर। मैं ऐसे भी देख चुके हूँ कि मतलब रोड है अउ ओ पार पानी गिरत हे, पानी गिरत हे, ऐसे भी देख चुके हूँ। अब एक घात के तो व्लॉग भी बना रहे हूँ, याद नहीं आते, लेकिन सिलियारी साइड से गे रहेन ना, तेन साइड के बना रहे हूँ व्लॉग, वैसने पानी गिरे वाला। ओकर बाद यामिनी महंत कहाथे, आपका शादी लव मैरिज है क्या दीदी? हाँ। हाँ, कहाथे। हाँ, आजकल तो अब ज्यादा लव मैरिज ही देखबे। हाय, पूरा वीडियो देख लूहू जाके, बनाए हूँ एकर ऊपर वीडियो मैं ह। रानू मनु सीजी व्लॉग कहाथे, हेलो दीदी, हेलो बहनी, जय जोहार। विधि यादव कहाथे, जीजू तो हीरो लगत हे दीदी। खुश हो जाही वो, नहीं, मैं जानत रहे हूँ। मैं तो बचपन से हीरो हूँ, बताओ ला पूरा। हीरो हंसते हैं, हाँ, सही में हीरो ये है। मतलब कि ना, देख, देख, नेटवर्क नहीं पकड़त हे। सब कोई कहाय कि एला देखे हन, देखे हन, देखे हन, ऐसे के अलग पहचान आ जाथे ना दूर से। यामिनी महंत कहाथ लव स्टोरी व्लॉग बनाओ। हाँ, हाँ, जरूर। ओकर बाद रानू मनु कहाथे बहुत दिनों बाद लाइव आए हो। एक दिन अउ आए रहे हो, लेकिन इसने कम के लिए आए रहे हो, टाइम के लिए। अभी अच्छा टाइम के लिए आए हो। लेकिन अभी अब तिल्दा पहुँचने वाला है, पहुँच गए हैं, कोहका म हवन अभी। सुषमा यादव कहाथे, हेलो दीदी, कैसी हो? हेलो बहनी, सब बढ़िया, आप मन कैसे हो? तिल्दा ला कोन कोन जानथो संगवारी हो, कमेंट में बताओ। अउ काकर काकर रिश्तेदार रहिथे। डेवलप होवत हे कुछ झन। एती बर एक भी घर नहीं रहिस, एक भी घर, एक भी दुकान, कितना दुकान है, कैफे है, जिम है, एमा कैफे रहिस, बंद होगे तइसे लगथे, एमा कैफे है, अंदर में कैफे है बे, अउ ए, सुषमा कहाथ बहुत अच्छी हूँ दीदी। हाँ बहनी, अच्छा रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। लोफी सॉन्ग्स कहाथे, कहाँ जा रहे हो दीदी? हमन आ गए तिल्दा, मतलब। यामिनी कहाथे, आप बहुत अच्छे हो दी, सबको रिप्लाई देते हो। Thank you बहनी, मोला अच्छा लगथे रिप्लाई देना सबला, अउ कमेंट मन में भी बोलथा, मतलब कि सबला रिप्लाई देथा। कभी कभी मतलब कि बीच में ना एकदम लेट हो जात रहिस हे, मैं हा रखे रहा कमेंट वाला, काबर कि मैं हा अपन वीडियो में नाम लेवा ना, तो फिर वो टाइम नहीं कर पावत रहे, लेकिन अब करता मैं पूरा। बसंती पात्रे कहाथे, हाय बहन, बहन, हेलो, जय जोहार बहनी। एदे साई मंदिर संगवारी हो, तिल्दा के साई मंदिर। लोफी सॉन्ग, कहाँ से हो दीदी? हमन तिल्दा नेवरा के पास से हवन। गाँव के नाम बताओ तो वही वही गाँव अब्बड़ अकन है ना, तेकर नाम से तिल्दा नेवरा के तो हम आप सब ला। देखा ला अब्बड़ पसंद करथे हा। ते हा। टाइल्स वाला ला। अब्बड़ अकन कुछु काहीं खुल गे हे। शुभम कहाथे, "आपका नाम क्या है?" मोर नाम है श्रेया। एकर नाम है, मैं नहीं लव दादा नाम। कैलाश वर्मा। हाँ, एकर नाम ला मैं नहीं लव। हाँ, बसंती कहाथे, "अच्छी लग रही हो बहन।" Thank you बहिनी। पहुंच गे हन तिल्दा, पानी नहीं गिरत इहाँ। बताए नहीं हो संगवारी हो, तिल्दा ला कोन कोन जानथा हो, काकर काकर रिश्तेदार रहिथे। तिल्दा वैसे अब्बड़ अकन काम हेवय। चूड़ी उड़ी भी लेना है संगवारी हो, सावन में सुहागन लेडीज मन ला, औरत मन ला गिफ्ट करना चाहिए श्रृंगार में से, मतलब कि 16 श्रृंगार में से 16 श्रृंगार भी कर सकथो, एक श्रृंगार भी कर सकथो, ऐसे करके। और सोमवार के दिन चांदी लेके पहनना चाहिए, ओकर से बहुत सारे जेन चीज रहिथे ना, वो स्ट्रांग होथे। एस्ट्रोलॉजी तो नहीं पढ़े हव, लेकिन ना मैं ककरो ककरो व्लॉग में देखथव तो मोला एकदम अच्छा लगथे, पढ़े के मन लगथे, लेकिन मैं वो सब चीज में घुसना नहीं चाहव, काबर कि दिमाग के ऐसी के तैसी हो जाथे ओमा, फिर ना एकदम अंधविश्वासी बन जाबे, ऐसे टाइप से रहिथे। तेकर नाम से मैं नहीं पढ़ना चाहव, लेकिन मोर बहुत इंटरेस्ट है, लेकिन नहीं पढ़ना चाहव ओकरे नाम से। शुभम कहात, "कौन है वो?" मेरे पति हैं ये, पति। आगे संगवारी हो हंडा, एदे हंडा लगे हे। भैरा कका। बालोद कब घूमने आओगे दीदी? हमन ह आबो नवा साल के बाद। अब हमन पूरा नवा साल के बाद घूमबो संगवारी हो। बहुत जगह जाना है बे, बहुत जगह। रजनीकांत शर्मा का तिल्दा ऑफ रहता है सैटरडे को। हाँ, ऑफ तो है बे, बहुत सारा ऑफ है, बहुत सारा खुले भी है। चल भैया, है बे भीड़ इहाँ थोक थोक। मैं बोले ना, तिल्दा में एकदम भीड़ होही, अब एकदम खाली होही, बीच के नहीं रहा है। शुभम का, तिल्दा क्यों गए हो? यही पिक्चर देखे बर, हमर मन के गांव के पास यही है ना, तो इहाँ आथन हमन पिक्चर देखे ले। लेकिन ना, एक ठन चीज अच्छा नहीं लागे, उतना उतना पैसा लेथे, लेकिन एसी वेसी कुछ भी नहीं है, मतलब पंखा रहिथे अउ बड़ अब्बड़ अब्बड़ दंदियाथे। चलो बंद करो तो व्लॉग ला, एहे लाइव ला। हाँ। मोना सिन्हा का, "कहाँ जा रही हो बहन?" हमन ह आए हवन तिल्दा पिक्चर देखे ले। ये देख सकत हो, ये दे। तो चलो संगवारी, ये जगह समाप्त करत हूँ आज के लाइव ला, है ना? मैं अउ आहूँ एकर बाद, घर जात आहूँ, ठीक है? तो चलो, मैं ह आहूँ 3 बजे के बाद आहूँ, ठीक है? तो चलो, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जेन चैनल में नवा हो, तेन सब्सक्राइब कर दो अउ व्लॉग ला देखे बर इंतजार जरूर करो, ठीक है? बाय बाय, जय जोहार।